आवव संगवारी हो, गीत अउ संगीत ले यहीं विराम देथन, आप मन ले चलथन प्रहसन के ओर। महान धार्मिक, महान पारिवारिक, आप मन दिखाथन माँ की ममता। हे गुरुजी। हाँ जी। ये जिंदगी के कोई ठिकाना नहीं हे गुरुजी। बिल्कुल सही बात हे भैया। काबर? हाँ। ये पानी के फोटका के समान ये तन हे गुरुजी। तन हे भैया। जे दिन ये पिंजड़ा ले सोह उड़ा जाही। हाँ भैया। ये पिंजड़ा खाली हो जाही। पिंजड़ा खाली रही भैया। उही बात ला कहत हों गुरुजी। हाँ जी। सुनत हो गुरुजी? हाँ जी। ये ठिकाना, ये ठिकाना, ठिकाना, अउ ठिकाना वो मोरे दीदी। अरे ये तन के नइ हे गा। मुट्ठी बांध के आयेन जगत में, हाथ पसारे जाना हे। ये मुट्ठी बांध के हाथ पसारे दो। हाथ पसारे जाना हे। जाना हे। आयेन जगत में, हाथ पसारे जाना हे। आए जग मा हाथ पसारे जाना हे। आए हन भैया, माया मोह में भुलाना हे। ये दुनिया में आके सब माया मोह में भुला जाना हे मोर भाई। माया मोह में भुलाना हे। आए हन भैया, माया मोह में भुलाना हे। आए हन संगी, माया मोह में भुलाना हे। जियत भर ले, ले ले संगी, जियत भर ले, ले ले संगी, हरि भजन गुण गाना हे, हरि भजन गुण। ये ठिकाना, ये ठिकाना, ठिकाना, अउ ठिकाना गा मोरे भैया। अरे ये तन के नइ हे गा ठिकाना। मोरे भैया, ये तन के नइ हे गा ठिकाना। ये ठिकाना वो मोर दिल के, ये तन के नइ हे गा ठिकाना। ये तन के नइ हे गा ठिकाना। ये तन के नइ हे गा ठिकाना। चलो मोर दाई ददा हो, मोर घर के समस्या अउ मोर घर के हाल ल बताहूं तब तुमन जानहू। काबर मोर दू झन लइका हे, एक झन बेटी हे अउ एक झन बेटा हे। बेटी के छोटपना के शादी ला कर चुके हों, अउ बेटा हे तौन हा जब से जनम धरे हे, तब से ओकर नैन ला भगवान हर के लेग गे हे। लेकिन आज ओकर माँ रिहिस हे, तौन हा लइका मन जब छोटे-छोटे रिहिस हे, तब के ए दुनिया ला छोड़ के चल बसे हे। चाहे माँ कहो तब, चाहे बाप कहो तब, आज वो लइका मन के देख रेख अउ पालन पोषण ला मैं करत हूँ। अब मोला बहुत समय हो गे निकले, लेकिन लइका मन कहत रहिन हे कि बाबूजी, माँ के ममता, माँ के प्यार, माँ के दुलार कइसन होथे, तेला नइ जानन बाबूजी। हमर बर कोनो जगह ले माँ खोज के ला दे, अगर माँ खोज के नइ लाबे, तो कोई के कुआं बउली में कूद के प्राण ला त्याग देबो कहिस। मैं कथों ये संकट में फंस गेंव। मैं कथों चलो, काबर बचपन के इही गांव में एक झन मोर संगवारी रहिथे गुरुजी हा, जेन हमेशा दुख अउ सुख में खड़े होथे, ओकर कर जाके सलाह ले लेथों। अइसे कहिके ओ गुरुजी कर जाके सलाह लेंव। गुरुजी कथे कि भैया, लइका मन कहत हे ते सत्य बात हे, ओकर बात ल ते मान जा, काबर माँ के ममता, माँ के दुलार ल नइ जाने। अइसे कहिस, अउ ओकर से सहारा लेके आज मैं सुंदर लइका मन के लिए सुंदर माँ बना के लानत हों। अउ माँ बना के लात हों, तो वहू हा कोन जनी कते कर पछुआ गे, दिखत नइ हे, हाँक पार के देखथों। ए चुनचुनिया, ये चुनचुनिया, कते कर हस बे वो? बाई हमर घर में आ गे। आई, घर में आ गे? हाँ। ये दई, का का गजब के घर ला बनाय हस सियान। हाँ। पर ए डहर ले कोन पोंडा पार दे हे। अरे ओला मिस्त्री मन बिगाड़ दे हे वो। कतका मिस्त्री मन बिगाड़ देथे। हाँ, हाँ। ले कल चल के बना लेबो न यार। अइसे कर। हाँ। तैं इही कर दुवारी में खड़े रह, मैं लइका मन ला पता करत हूँ। हाँ। वाह बेटी बेटा हो, कपाट तो खुल्ला हे गा, लेकिन कोन जनी कते कर जाके बइठे होथे। ए सूरदास, ये ममता, कते कर बइठे हो बेटा? आजा सूरदास, आजा ममता, आजा बेटा। ये ममता, सूरदास, आजा बेटा, आजा ममता। भैया, बाबूजी हमन बर माँ लान रिहिस होही गा, हमन बखरी डाहन बइठे हन भैया। चल बहिनी, घर डहन जाबो ममता। चल भैया। पाँव परत हों बाबूजी। खुशी रह बेटा, यहाँ दो सूरदास, खुशी रह बेटा। हाँ बेटा। माँ लान डरे गा? लान डरेंव बेटा। कहाँ हे बाबूजी? यहाँ धरे हों गा। वाह रे लइका, अतक माँ बर उतावला हे, त जानो मानो खीसा म धरे के तइसे टमड़थे। त अपन लाहूं किहिस त हम टमरत रहे। सूरदास। हाँ बाबूजी। ममता। हाँ बाबूजी। तुमन मोला कहाँ भेजे रहे हो बेटा? माँ लाए बर। माँ लाए बर भेजे रहे हो ना? हाँ बाबूजी। मैं तुंहर बर माँ लान डरेंव बेटा, लेकिन ममता, कोई भी घर में नवा लक्ष्मी आथे बेटा, एक लोटा पानी धर के जाके ओकर गोड़ ल धोवा के घर के अंदर लाए जाथे ममता। तोर माँ हे तौन दुआरी में खड़े हे बेटा, जा पानी धर ले अउ गोड़ ल धोवा के अंदर ले आ ममता। ठीक हे बाबूजी। जा जल्दी जा बेटा। सूरदास। हाँ बाबूजी। अउ खाना खाव नहीं बेटा? खाना नहीं खान बाबूजी। ओहो, अटल प्रतिज्ञा में रह गेव बेटा। हाँ बाबूजी। पाँव परत हों माँ। खुशी रह बेटी। ए दे माँ, गोड़ ला धोवो। हाँ भैया। ममता, माँ कहाँ हे बहिनी, मोला लेग ना वो। बहिनी। भैया। हाँ बेटा। पाँव परत हों माँ। खुशी रह सूरदास, खुशी रह बेटा। माँ। हाँ बेटा। ते आगेस माँ? आगेंव बेटा। हाँ बेटा। माँ, जब ते घर में नहीं आ रहेस ना माँ, ते घर में हमन तीन परिवार रहत रहेन माँ। तीन परिवार रहत रहेन माँ। सूरदास। आज तोर आए ले हमन चार परिवार हो गेन दाई। चार परिवार हो गेन। हाँ माँ, आज तोर आए ले हमर घर कतका सुंदर लगत हे माँ, आज हमर घर कतका गदबोलत हे माँ। हाँ माँ। अइसे लगत हे जइसे स्वर्ग धरती म उतर आहे दाई। हाँ बेटा। इला तो कहिथे माँ, वो कितनी अच्छी है, वो कितनी भोली है, प्यारी प्यारी है वो माँ। वो कितने अच्छे हैं, वो कितने भोले हैं, प्यारी प्यारी है। ममता, ते माँ ल घर डाहन बइठार बहिनी, मैं तोर खाल्हे पारा के सहेली मन ला बता के आथों ना। हाँ भैया, अब्बड़ चिढ़त हे गा। अब्बड़ चिढ़त हे ना बहिनी? हाँ भैया। सूरदास अउ ममता के माँ नइ हे कहिके। आज मैं जात हों ममता, बता के आत हों बहिनी। हाँ भैया। ये सूरदास। हाँ बाबूजी। कहाँ जात हस बेटा? बाबूजी। हाँ। ओ ममता के खाल्हे पारा के सहेली मन न गा। हाँ, हाँ। अब्बड़ चिढ़त हे बाबूजी। हाँ। सूरदास अउ ममता के माँ नइ हे कहिके। अच्छा। त मैं बता के आत हों बाबूजी। ओकर ले अइसे कर ना बेटा। हाँ बाबूजी। जा नीचे कोतवाल कर ना, गाँव भर हांका परवा देबे। त कोतवाल बर तो पइसा लागही बाबू। पइसा लागही बाबूजी। वाह रे पैसा वाला, अरे आज नइ जानही त काली जानबे करही। ओ मन काली जानही, जानही, माँ जी बता। बता, अतका उतावला हो गया। कइसे करथे रे? कइसे करथे रे मोर लइका? ते में दबा चमकाथस। कहाथों बे, ये बेटी बेटा मन मोर ए कहिके ना, ये बेटी बेटा मन तोर नो। मोर सामने मोर लोग लइका ल काही कबे, त ठीक नइ होही। जानो मानो गलती कर दिस त दबा चमकाथे महतारी हो। अइसने दबाथे चमकाथे नी महतारी हो। वो आदमी ला मोला देखत नइ भाई यार। बाप रे, मोला तो अइसे लगत हे, अब ए घर में मोर ठिकाना नइ रही, अइसे लगत हे। काबर? आवाज ह तो ना बड़े एटम बम से कम नइ हे। हव। माँ टिट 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 करत हे। ये सूरदास ला देखत हो? ले ना करना टिट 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 टिट। वाह। न दाई। हाँ बेटा। न दाई। हाँ बेटा। जानो मानो कोई गलती करिस, दबा चमकाथे। अइसने दबाथे चमकाथे नी बेटा। मोर तो आदमी देखत नइ भाई गा। मोला तो अइसे लगत हे ना, ए घर में महतारी, बेटी अउ बेटा तीनों के सुनता एक होगे। ए घर से मोर निकारा हो जाही, अइसे लगत हे मोला। माँ, बाबूजी हमन में गुस्सा नइ करे माँ, ओकर गुस्सा में तो प्यार छुपे हे दाई। देखत हों ओकर प्यार ला, आओ दादी जान के देखत हों, हैं? ममता, अइसने दबाथे चमकाथे नी बेटी, वो आदमी ला मारे खुद देख ले भाई। माँ, दाई। हाँ बेटा। आज तोर अगोरा में हमन खाना नइ खा हन माँ। खाना नइ खा हो? हाँ माँ। ओहो, देखत हों महतारी हो, आज मोर अगोरा में मोर लोग लइका मन खाना नइ खाय या। सूरदास। हाँ माँ। ए ममता। हाँ माँ। तुमन जब बैठे रहो बेटी बेटा हो, मैं तुंहर मन बर भोजन पका के लानत हों ना। हाँ माँ। ए चुनचुनिया, चुनचुनिया। काय? का होगे कथों भाई? देखा दाई, अभी नइ गेंव रांधनी खोली में, आगी ला बारे, अन्न ल देंव। का का बूता पार के तइसे टाइप के, मार चुनचुनिया, चुनचुनिया का। बाप रे, तोर तो आवाज अइसे ना कि अभी मोर कान के पर्दा फूट जाय रहतिस। अई का होगे कथों? ए चुनचुनिया। काय? मैं एकर सेती तोला बलाय हों। काबर? कि आज ले तोला चुनचुनिया नइ कहंव। त का कबे दाई? आज मैं तोला ना, हाँ, ममता के माँ के नाम से पुकारहूँ। आई, बनेच के बात ला कहत हस ममता के बाबू, बनेच के बात ला कहत हस या। लेकिन ममता के माँ। हाँ, ममता के बाबू। मैं तोला घर में लाय हों बाई। हाँ। मैं मोला देख के नइ लाय हों ममता के माँ। मैं तोला घर में लाने हों, मोर ये दू झन लइका ला देख के लाने हों। ए दोनों झन लइका ला अपन कोख के लइका समझ के दोनों झन ला अपन गोदी में खेला लेबे ममता के माँ, अपन गोदी से अलग मत करबे बाई, मत करबे ममता के माँ। ममता के बाबू। हाँ। ठीक हे त ममता के बाबू, मोर घर में दो झन बेटी बेटा कहिके। हाँ। उही ला देख के घर में आय हों ममता के बाबू। काबर? एकरे मन के सेवा जतन ला करहूँ, तब तो दुनिया में नाम चलही का ममता के बाबू। हाँ। पर ते कइसन बात ला गोठियाथस या? ते कइसन बात ला गोठियाथस ममता? हाँ, ममता के बाबू। ममता के माँ। हाँ। आज के जमाना खराब हे बाई। हाँ, ममता के बाबू। जेकर घर बनत हे, ओ घर के बिगड़इया, ए बस्ती, ए दुनिया में कतको मिल जाथे ममता के माँ। कतको मिल जाथे ममता के बाबू। लेकिन जेकर घर बिगड़े हे, हाँ। ओ घर के बनाने वाला, ए बस्ती, ए दुनिया में कोई नइ मिले बाई। कोई नइ मिले ममता के बाबू, नइ मिले या। काकरो उभरौनी, काकरो सिखौनी बात ला मत मानबे बाई, मत मानबे ममता के माँ। ममता के बाबू। हाँ। अगर हम बने रबोन, त एकदम ला बिगाड़ सकथे ममता के बाबू। हाँ, ममता के माँ। ममता के बाबू। हाँ। अगर कोई हे ना, मोर लोग लइका ऊपर कोई तिरछी नजर करके देखही नहीं। हाँ, हाँ। ओकर आँखी ला फोड़ दो। ममता के माँ। कोई टेढ़ी अंगरी देख लेही नहीं। हाँ। ओकर अंगरी ला काट दो। ममता के माँ। मोर लोग लइका में डांवाडोल नइ होन देंव ममता के बाबू। हाँ। हथौरी छइयां म राखहूँ या। इही बात ले कहत हों ममता के माँ, अउ लइका मन भुखाय होही, जल्दी खाना बना। तोरे नाम लेके खाय। हाथी जाने लोग लइका ला रांध गढ़ के मैं भोजन ला खाना खवा डारतेंव, ते मोला बाद में बिलरा देस या। ते मोला बिल्होर दे कथस ममता के माँ, ममता के माँ। अगर अतकी बात ला नइ बतातेंव, नइ समझातेंव, ते का कहिते? देख तो ममता के बाबू मोला घर में लानिस, छोड़ दिस। एक ठो बात नइ बताइस, नइ कहिते ममता के माँ। हम तो कहितेन। लेकिन इसे ये बात तो तोला बतात हों अउ सिखात हों बाई। हाँ। हव, सुन, लइका मन भुखाय होही, जल्दी खाना बना दे। हाँ। अउ मैं ना एक कन मितान घर ले बइठ के आवत। ते गलती कर देस या। ममता के बाबू। हाँ। ते तोर मितान घर जात हस। हाँ। कोन ला बता के जात हस? मोला? नहीं ममता के बाबू। हाँ। मोर घर में दो झन बेटी बेटा हे, तेला बताबे, तब ते कल तो जाबे। आज ये बात हे ममता के माँ, आज ये बस्ती के दाई भाई मन का कही, देख तो ममता के माँ ला लानिस, आज लइका मन ला पूछे बर छोड़ दिस कही। ठीक हे, मैं लइका मन ला बता के। आज के तो का दिमाग नहीं हे। ठीक हे ममता के माँ, आज ले घर ना तोर दिमाग से चलही। मैं वइसे नहीं कहा तो लोग लइका ला बता दे, तब कहा तो जाओ। ठीक हे, मैं लइका मन ला बता के जाहूँ ममता के माँ। ए सूरदास। हाँ बाबूजी। ये ममता। हाँ बाबूजी। वाह, तुमन दुवारी में खड़े हो बेटा। हाँ बाबूजी। सुन ना बेटा, तोर माँ हे तौन खाना के तैयारी कर रहे। हाँ। जा बेटा, तुमन खाना खाहू, अउ मैं हा तोर फूल बाबू घर ले बैठ के आवत हूँ बेटा। फूल बाबू घर डाले बाबूजी। हाँ ममता। त फूल बाबू फूल माला बुलाइस कबे गा? वाह, बिल्कुल साथ में धर के लहूँ ममता। काबर? चल मितान, ममता के माँ ला हो देख बेसी के साथ में धर के लहूँ बेटा। अउ जाओ तुमन हा खाना खाओ बेटा। हाँ बाबूजी। हाँ माँ। हाँ माँ। बाबूजी बताइस नहीं बेटी बेटा? बताइस नहीं माँ। मोला बता क्या था बेटा? अच्छा, चंगा बता नहीं। हाँ माँ। भोजन अपन की बेटा, ले बैठो, मैं निकाल के लाना तो ना। हाँ माँ। तुझे सूरज कहूँ या चंदा, तुझे दीपक कहूँ या तारा, मेरा नाम करेगा रोशन, जग में मेरा राज दुलारा। मेरा नाम करेगा रोशन, जग में मेरा राज दुलारा। तुझे सूरज कहूँ या चंदा, तुझे दीपक कहूँ या तारा, मेरा नाम करेगा रोशन, जग में मेरा राज दुलारा। मेरा नाम करेगा रोशन, जग में मेरा राज दुलारा। दिल लगा नहीं करते भैया, दिल लगा नहीं करते भैया। नहीं दाई, नहीं माँ। दाई, आज मैं अरझे नहीं हों माँ। नहीं बेटा, आज मैं तो लकर लकर खाना खवा कर अरझा देंव सूरदास, अरझा देंव बेटा। नहीं माँ, दाई। हाँ बेटा। ये तो तोर मया अउ दुलार ए माँ। दाई। हाँ बेटा। छोटे ले बड़े हो गेंव माँ, पर दाई, आज तक का होथे माँ के ममता, का होथे माँ के प्यार, तेला आज तक ले नहीं जानेंव दाई। नहीं जानिस सूरदास, नहीं जानिस बेटा। माँ। हाँ बेटा। मोर असन ये दुनिया में कतको अभागा लइका हे माँ, हाँ। जेन हा माँ के ममता, माँ के प्यार ला पाए बर बरसों से तड़पत हे दाई। हाँ सूरदास। माँ, हाँ। आज मैं कतका भाग्यशाली हों माँ, आज मैं कतका किस्मत वाला हों दाई, आज जेन तोर कोरा में बैठ के भोजन करत हों माँ। दाई, ये तोर मया दुलार ला हमेशा हमर दूनों भाई बहिनी ऊपर बनाए रखबे माँ, अउ तोर हथौरी के छइहां में राख लेबे दाई। अति दुरिहा ल काबर गोठियाथस बेटा? अति दुरिहा ल मत गोठिया सूरदास, मत गोठिया बेटा। आज तुंहरे मन के सेवा जतन करूं कहिके घर में आएंव गा बेटी बेटा हो। अति दुरिहा ल मत गोठिया सूरदास, मत गोठिया मोर लइका। आज मैं तुमन ला अपन ले दुरिहा नइ करों बेटी बेटा हो। हथौरी छइहां म राखहूं, अचरा म गठिया के राखहूं मोर लोग लइका हो। अति दुरिहा ल मत गोठिया बेटा, हाँ, मत गोठिया सूरदास। माँ, हाँ बेटा। हमन ल तो खाना खवा डरे दाई, जा ना माँ, तहूँ खाना खा ले ना माँ। बेटा। हाँ माँ। मैं खाना खा लूं बेटा, मोर बर काबर चिंता फिकर करथस गा? माँ। हाँ बेटा। हमन चिंता फिकर नइ करबो त कोन करही माँ? दाई, बहू बेटी बेटा का काम के माँ, जेन ह अपन महतारी बाप ला एक कौरा खाए बर नइ पूछे दाई। ओहो, कतिक दुरिहा सोचथस सूरदास, तुंहरे असन बेटी बेटा हर माँ बाप ला मिल जातिस, माँ बाप हा बेटी बेटा के सुख से काबर दुरिहा रहितिस बेटा? ले सूरदास, मैं भोजन कर लूं गा। कर लेबे ना। हाँ बेटा। माँ, हमन हमर सहेली घर ले बैठ के आथन माँ। सहेली घर बैठे बर जात हो? देख ममता, काकरो घर बैठे बर जात हस बेटी, जादा समय मत बैठू, भूख लागही ना, त सीधा घर डहन आ जाहू बेटी बेटा हो। हाँ माँ। ममता, अउ भैया ल देख के लेगबे बेटी। अउ जल्दी से आ जाहू मोर लोग लइका हो। हाँ माँ। ए ममता के माँ, ममता के माँ। अई चलिया, ममता के बाबूजी आगे तइसे लागथे, ओकर मितान आ होही दई। कहात होही, नवा नवा मितानिन आहे, चल देख के आ जाहूँ कहिके, चल दई, पानी दे देथंव। पाँव परत ममता के बाबू। खुश रहो, खुश रहो, खुश रहो। ममता के बाबू। हाँ। कइसे एके झन दिखत हो? आ तोहर मितान हे या? अरे मितान अभी नइ आय कहिस ममता के माँ। तोर मितान मतलब हे या? अरे वइसन बात नइ हे ममता के माँ। मितान का कहे जानथस? का कहे? अरे खैरागढ़ जाबो कहे वो। वाह, खैरागढ़ जाबो कहे। हाँ। ये दई। मैं एके झन नइ जांव या, काबर? आ तब के घर में खुसरे हंव दाई, ना मैं गेंव ना मोर लोग लइका गे हे। ये खैरागढ़ जाबो कथे को मौसी, मोर लोग लइका बुला लेथंव, तहान सब्बो कोई हा, माई पिला हा, खैरागढ़ घूम के आतेन। आ ये सुरता, ममता। ओए माँ। चलो, तोर बाबूजी आ गे। वाह, खैरागढ़ जाबो कथे बेटी बेटा हो। खैरागढ़ जाबो कथे? हाँ सुरदास। चल माँ। चल, चल बेटा, चल। आ गेन सुरदास। वाह, खैरागढ़ आ गेन माँ। घर में गा बेटा। घर में आ गेन। आधा ते लेन के सेती। बाबूजी। हाँ बेटा। खैरागढ़ जाना हे का बाबूजी? हाँ, खैरागढ़ जाना हे बेटा। ए, मोर कपड़ा मन कइसे दिखत हे बाबूजी? तोर कपड़ा बहुत जोरदार हे। जोरदार हे ना? हाँ, हाँ। ले चल ता। हाँ। बाबूजी। हाँ। मोर जींस अउ टॉप हे गा। तोर जींस अउ टॉप घलो बढ़िया हे ममता। आ मोर साड़ी हे या? तोर साड़ी तो एकदम चमकत हे। दाई, आनी बानी के मत गोठियाय कर वो। काय आनी बानी के नइ गोठियाय? तब? अरे खैरागढ़ तुमन जाना हे कि मोला जाना हे कि? तो लेके चलो। नहीं, सबो कोई ला। आई, तभी बने बता रतेस, एके झन जाहूँ खैरागढ़ कहिके, त काबर लोग लइका बुला के लानते होते? अब तो बताओ तो, तो समझना चाहिए। ए, तो समझना चाहिए। तो समझाओ। ते जाओ, ते निकल वो, ते निकल। ए, सूरदास। हाँ बाबूजी। सुनत हस बेटा? हाँ बाबूजी। तोर फूल बाबू कुछ काम बताय रिहिस खेती खार के बारे में, तो ओकर बारे से मैं खैरागढ़ जात हों बेटा। हाँ बाबूजी। तोर फूल बाबू कथे, मितान तैं जानथस जी, मोला साथ दे कहाथे, ओकर काम से मैं खैरागढ़ जात हों। अगर कभी भी घूमे के होही, अपन परिवार से घूम के आ जाबो बेटा। हाँ बाबूजी। आई, एक घाव किहिस मौसी, एक घाव किहिस, मोर शौक पूरा हो गिस हे। हमन नइ जान ममता के बाबू, ले जा। तो तोला का हो गे? ले जा, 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 जा। जानता वो? चुपचाप रह, बता दे रथों। जा। अउ सुनत हस बेटा? हाँ बाबूजी। मैं तो ये बीच में खैरागढ़ जात हों। अउ ममता यहाँ के दमांद अभी नवा नवा नौकरी में लगे रहिस, तोर का गोठिया हों। हाँ, गोठिया रहे बाबूजी। तो दमांद मोर का फोन लगा रहिस बेटा, कथे बाबूजी, मोर डिप्टी टाइम से भी टाइम चलत हे, जइसे मोला छुट्टी मिलही, मैं आहूँ अउ ममता ला लेवा के ले जाहूँ कहिके। ए बीच में मैं जात हों खैरागढ़, अगर दमांद आ जाही तो दमांद ला रोक के रखबे बेटा। बाबूजी। हाँ। ते कइसे बात करथस गा? ते घर के सियान नइ रहिबे, हमर ममता बहिनी ल कइसे बिदा कर देबो बाबूजी? मैं बिदा करे बर नइ कहत हों बेटा, दमांद ला रोक के रखबे कहत हों गा। आई, वो रुके ल भाई त रुकही, जाय ल भाई जाही, कइसे प्रेरणा बयान कर डान? हमर लइका ला बने समझाबे त कोन समझाही? हमर लइका खुद ते समझदार। नइ लागे समझाय लगे। नइ लागे यार। अच्छा चल ठीक हे ना। ता? ये कहत हस ते। ले ठीक हे बेटा, तुमन कहाँ जात हो ना गा? तिहाँ जाव बेटा, घूम। हाँ बाबूजी। ये सुधा, ममता, जल्दी से आ जाव बेटी बेटा हो, जादा लेट मत करो मोर लइका हो। ए, ममता के माँ। आई, का हो गे? सुन ना ममता के माँ। आई, का हो गे कथों वो? मैं तोला नइ लाय रहेंव ना। हाँ। तेकर पहिली धान ला बेचे रहेंव वो। आई, ते धान ला काबर बेचते तैं? अरे घर के खर्चा वो ममता के माँ। आई, खर्चा बर कथस ममता। हाँ, हाँ, हाँ। हाँ। तो मितान घर डहर ले आत रहेंव तो बीच रद्दा म कोचिया म रहिसे। आई, हाँ। कथे भइया, हाँ। तोरे कर जात रहेंव। आई। का बात हे भाई अइसे कहिके? हाँ। तो धान के पइसा ल पहुँचाय ल कथे। हाँ। ये 50,000 रुपया हे, हाँ। एला घर में रख दे ममता के माँ। दई। ले देखा त बहिनी हो, 50 रुपया धरत हे मौसी, 50 रुपया ला। आई, गंवा गे का? आई, केदे कर बुलाक दे दई ये पइसा। अतिक कस तो महतारी हो, अउ ममता के बाबू का कथे? ये ममता के माँ, 50,000 हे बे, ये धर कथे। मैं नइ धरों ममता के बाबू। अरे, घर में रख दे ना ममता के माँ। हाँ, मैं धरों दाई। अरे एला घर में रख दे ना वो। मैं मर जाहूं तभो ले धरबेच नहीं करूं या। ले। हाँ वो भांची हो, मरथे ते मन पइसा ल धरथे वो, हैं? एकर दिमाग ला टमड़ो, मर जाहूं त ले धरों कथे, ले देख ले एकर बुद्धि ला। अरे एला रख दे ना ममता के माँ। हाँ, मैं नहीं धरों दाई, अधिक अधिक पइसा मैं धरबेच नहीं करूं या। ते नहीं रखस? हाँ। ठीक है, मत रख। ए पइसा ला धर के मैं जात हूँ खैरागढ़। हो सकथे पइसा के गुम हो गे, ये पइसा के चोरी हो गे, का कर जाही ममता के माँ? अइहा मर जाही ममता के बाबू। ले देखत हस काकी, नान नान कर दिमाग होई, पर एकर दिमाग नहीं। अतिक अतिक पइसा धर के जाही बहिनी, रस्ता बाट में गंवा गे, काकर जीव खरही ले बता। कस या नोनी, कहीं कुछ धरथो काकर जीव खरथे या, हैं? काकर खरथे या? हमर तो जाथे का, पर देख तोर मौसा ला, अतिक अतिक पइसा धर के जाही बेटी, पइसा गंवा दी काकर जीव खरही, अई हमर त खरही का वो? देख रे सती कथों ममता के माँ, ये पइसा घर में रख दे। अई ले दे। ये ले, अउ सुन। हाँ। अलग से मैं 10,000 अउ रुपया रखे हूँ। अउ धरे छव। हाँ। हाँ। मोर ममता बेटी बर। हाँ। गहना, जेवर, कपड़ा, लत्ता, सारी सामान ला लेके रहूं ममता के माँ। अई, बनेच के बात ला गोठियाथो ममता के बाबू, बनेच के बात ला कहाथो। काबर? एक झन बेटी बहिनी हो, एकर बिदा ला बने सुग्घर ढंग से करबो। ममता के बाबू, हाँ। तुमन तो जातेच हो खैरागढ़। हाँ। खैरागढ़ में चल देव। अउ कोई कपड़ा दुकान में चल देव। हाँ। कपड़ा ले डरेव। हाँ। अउ कोई कपड़ा वाले कोई 2000 कही नहीं ममता के बाबू। हाँ। बने 4000 धरा देव। ये मोला मारही त बचाही वो। 2000 कही दे, 4000 दे देबे कथे, ले एकर दिमाग ला देख ले। ये ममता के बाबू। हाँ। कोई गहना गुठी दुकान में चल देव। हाँ। गहना गुठी ले डरेव। अउ कोई गहना गुठी वाले कोई 3000 कही नहीं ममता के बाबू। हाँ। बने 6000 धरा देबे। ये मोला मारही नहीं बचाए। 3000 कही दे, 6000 दे देबे कथे। ले। तोरे से लेन देन करथे वो। त कइसे त? अरे वइसन नहीं करे ममता के माँ। कइसे करथे त? अरे 2000 रुपया कही। हाँ। त दू चार पइसा छोड़ भइया कहे ला। ले। देखत हस काकी, हैं? मोर ले पहिली तुमन देखतेच हो बहिनी हो घर, हैं? एक झन बेटी हे, एक झन बेटी, कतिक कंजूसी करबो या? त उपरा उपरा देबे या। सोझ बारा घर में मैं जात हूँ। ले जा, देख के जाहू। फिर का होगे? तुमन ला गाड़ी चलाना नहीं आय। वाह। वो दिन भतीजा लइका कहत रहिस हे, हाँ। काकी, तुम्हर घर के कका हा, वो तरिया मोड़ हेबे, हैं? तारो गाँव आए के रस्ता में तरिया मोड़ हेबे नहीं, ते जगह घुरवा हेबे। कका गाड़ी कइसे चलात रहिस काकी, मार डिग डिग, डिग डिग, डिग डिग, डिग डिग करत करत कका हा गाड़ी सुद्धा वो घुरवा में जाके बोजा गे। देख तो दाई, वो दिन मास्टरिन ला केहे रेहेंव बहिनी, अबे मास्टरिन बैठे बर, हैं? कहत रहिस हे, गजब दिन होगे, अब एको दिन बुला लिया, हैं? एको दिन बैठे बर नहीं बुलात हस। केहे त रेहेंव आबे कहिके, देखत हस? मास्टरिन के अतिक जाले दउहा नहीं हे दाई। ले मास्टरिन, तोला आय ल भई त आबे, काबर? मोर घर के कप चाय, एक गिलास पानी बाँचही। अउ बने बने या काकी, काय बुता चलत? त कतिक अकन बचाहू तुम्हर धान ल लुए? अउ ये हमला बनिहार नहीं मिलत काकी। चलो ना, दू चार दिन हमरो घर लुए लाग, बने होती वो। तुम्हर घर नहीं बैठो काकी। सूरदास के दाई हे, वहाँ तरिया म भेंटे रहिस या, त बैठे ला मास्टरिन के गो। एक तो हमर का काम बुता मारे, हमला टाइम नहीं मिले या। चना काकी, तहूँ जाबे का बैठे लिया? मैं जात हों दाई, त तोर कनी गोठियाव जा, त गोठियावत रहूं, जुगपुर जही के, त। आइए दीदी वो। ले देख तो या, मार महाटीन दीदी ह भांग भांग ले उघरा कर दे हे। अब कोन जानी कहाँ गे हे गो, हैं? कुकुर माँ कर हनी कहीं सौ भात सगला खा डरही या। अइसने बनथे डोकरी दाई, हैं? ये गाँव की लात देखो भीतरी डहार होही, का? आइए दीदी वो। कस या मास्टरिन, का बात मुँह दिल खोल के कहा चल दो दई, भीतरी डान तो बैठे हो। त कस दीदी? काई? उही असन भीतरी डान हाबो नहीं कारो पावतस गो। कस या मास्टरिन, मैं तोला कथों बहिनी, ते मार गली गली चिल्लाथस या, अउ मछरी ले लवो। मैं कथों दई, हमर घर मछरी कुकरी नहीं खान, काबर मछरी वाला ल हाक पारू कहिके, तोला हाक नहीं पारे हूँ या। आई, गजब दिन बाद आहत मास्टरिन, आ बहिनी बैठ या, बैठ मास्टरिन, बैठ, आ, आ बहिनी बैठ। त कस दीदी? का या? पोतन पीढ़ा, अइसने धुर्रा बैठ गया। ते आरू गाड़ी चचिया। कस दीदी? आई, मास्टरिन, कतको सियान ह के बहिनी। काला या? आई, आ सगा बैठ ले। धुर्रा लटका, चल दे कहिके। त मैं तोला पूछथों बहिनी, आई? पोता पीढ़ा दुहूं, त धुर्रा कतेक लटकही? नी लटके दीदी। नी लटके ना? नी लटके बहिनी। ले तब बैठ। चल बैठ। अउ बने बने दीदी? बने बने भेंट होत बहिनी, बने बने भेंट होथे या। कतिक अकन बचा हो या धान ल लुए बर? कहाँ बहिनी? हमर तो खेत ह सुक्खा नी परे बहिनी, पानी भरा हे। एको ठोक ल लुवाए नहीं हन बहिनी। अउ दीदी? का हे? अब सट्ठी होय कर चाय नाश्ता खाय ल गे रहिस। गे रेहेंव बहिनी, गे रेहेंव, मोला चाय ठिकाना नहीं परत रहिस। अब तिली लाड़ू दिस होही या? तार दई, तिली लाड़ू, तिली लाड़ू कथस, सब तिली लाड़ू नाम ला नहीं सुने हन दई। त कस दीदी? का हे? यहाँ दाती जान होगे तुम्हार घर आए। हाँ। अब घर ला देखथों तारू सुन्ना सुन्ना लागथे गो। कइसे सुन्ना नहीं लागही मास्टरिन, कइसे सुन्ना नहीं लागही बहिनी? हैं? ये दे लोग लइका रथे घर में, खेलत कूदत रथे, घर ह भरे भरे लागथे मास्टरिन। ये दे खाना ल खइसे। नोनी ह कथे, "माँ, जाथन संगवारी घर डहन बैठे बर जाबोन" कहिके, त अपन संग